नमस्कार, हमार नाम नेहा है। रउआ भोजपुरिया चस्का देख रहल बानी। आज के वीडियो में हम रउआ के एगो ऐसन स्टार के बारे में बताएम जाना कि भोजपुरी फिल्म के ऑडिशन में रिजेक्ट कर दियल गयल रहे, लेकिन आज के बेरा में वो एगो सफल स्टार बा। जी हाँ, हम बात कर रहल बानी बॉलीवुड के सुपरस्टार विक्की कौशल के बारे में। 12 साल पहले जब विक्की के फिल्म इंडस्ट्री में आवे के जज्बा रहे तो वो भोजपुरी के ऑडिशन देवे ला पहुंचलन, लेकिन वहाँ के निराशा हाथ लागल और वहाँ के रिजेक्ट कर दियल गयले। के बारे में वहाँ के छोटे भाई सनी कौशल बतौले बानी। सोनी टीवी के चैट शो आपका अपना जाकिर में जब वहाँ के भाई सनी कौशल से सवाल कइल गइल कि जब दोनों भाई के एक्टर बने के रहे तो का दोनों लोग एक साथ ऑडिशन देवे ला जात रहे। एक ही जवाब में विक्की के छोट भाई सनी कौशल बतौले बाड़े कि वो समय व्हाट्सएप ना रहे, लेकिन हमनी के दोस्त के ग्रुप जरूर रहे और हमनी के आस पास में राय करके ऑडिशन देवे जात रहनी सन। वहाँ के बता रहल बानी कि एक बार हमनी के 3 आदमी, हम, विक्की और हमारे एगो दोस्त सवेरे से ऑडिशन देवे खातिर निकलनी सन। 4 से 5 घंटा बीत गई। जब हमनी के बारी आयल तो ऑडिशन लेवे वाला हमनी के रिजेक्ट कर दिलस। ये कहानी से हमनी के ये सीख मिलेला कि कभी हार ना मानल जाला, चाहे जवन भी मुसीबत आ जा। विक्की कौशल रिजेक्ट होके भी हिम्मत ना हारले और आज के बेरा में वो मेहनत के बल पर बॉलीवुड के सुपरस्टार बन गए बड़न। तो ऐसे हमनी के ये सीखे की जरूरत बा कि चाहे कितना भी कष्ट हो, अगर मन में जज्बा होला तो सफलता जरूर मिलेला। तो रउआ सबसे बस ये कहे कि सपना देखी, मेहनत करी, तब जरूर अपन मंजिल तक पहुँच जाए।